आई हो दादा, हमार रतन चल गईले है दादा। अब हमनी के मदद के करिए दादा। आई हो। काका का भाई काहे रोत रहो के चल गई। अरे हमार रतन चल गईले है बाबूआ। अभी हम आवत नहीं तो रतन लाल भेटैला है आ तू कहत रहा कि चल गइल। अरे हम वो रतन के बात नहीं करत, हमार देश के रतन टाटा जी चल गईले। अच्छा रतन टाटा जी के बारे में कहत रह। अरे तो का हो गई एगो रतन जी चल गई नी तो ढेर रतन हमनी के देश में बाड़न। अरे बानी बाड़न दानी बाड़न केकर नाम ले ला तू? उनका गुड़ के धुनों में मिली लोग हैं, उनका नोह बरोबर बा लोग। देश जब जब सचेता पड़ल तो अगला दिल खोल के मदद कैले बा। यही लोग का कैले बा बात बती होले बारे। एक का हो? अरे कहा जात रहो बैठ। सुन लो, केहू कतनो जूता चप्पल बना लेबे बाकी बाटा ना होई, आ केहू कतनो कंपनी चला लेबे टाटा ना होई त ना होई।